नाज़रीन, आपको खबर दे रहे हैं कराची की, जहां सीनियर कौम परस्त रहनमा जिस्कम कराची के सदर इलाही बख्श बिक्कक की सालगिरह तकरीब मुनअकिद की गई। इस हवाले से मजीद जानिए एकता टीवी न्यूज़ की इस रिपोर्ट में। कराची में सीनियर कौम परस्त रहनमा जिस्कम कराची के सदर इलाही बख्श बिक्कक की सालगिरह तकरीब मनाई गई। इलाही बख्श बिक्कक कौम परस्त सियासत के बानी कारकुनों में से एक हैं। कल रात को सच्चल गोट के इलाके में इलाही बख्श बिक्कक की सालगिरह की तकरीब एडवोकेट मोहम्मद खान शेख, नूरुद्दीन जमाली और दीगर ने इनेकाद किया। तकरीब में खिताब करते हुए नूरुद्दीन जमाली ने कहा कि इलाही बख्श बिक्कक कराची के अव्वलीन बाशिंदों में से एक हैं, जिन्होंने कराची के मुकामी आबादियों में कौम परस्त तहरीक का बुनियाद डाला है। एडवोकेट मोहम्मद खान शेख ने कहा कि इलाही बख्श बिक्कक सिंधी कौम का सरमाया है। ये वो लोग हैं जिन्होंने कभी अपने ज़मीर का सौदा नहीं किया, बल्कि धरती को माँ समझकर सिंध के लोगों की खिदमत की है। इलाही बख्श बिक्कक को अजरक और फूलों के तहाइफ पेश किए गए। तकरीब में फ़तेह मोहम्मद खासकेली, इरफान आलमानी, नईम खोसो, अली खोसो, असरार अबड़ो, अजीज़ खोसो और दीगर ने शिरकत की। मां सभिनी भाइरनि जो, भेनरुनि जो, बचड़नि जो, नियाणियुनि जो तमामु शुक्रगुज़ार आहियां, जिन मुंहिंजे सालगिरह ते मूंखे मुंहिंजे लाइ स्टेटस रखी मूंखे विश कयो, मूंखे कमेंट करे मूंखे विश कयो, मूंखे टेलीफोन ज़रिए ऐं मुख़्तलिफ़ तरीक़नि सां जिन मूंखे विश कयो आहे, मां उन्हनि जो तमामु शुक्रगुज़ार आहियां। ऐं ख़ासि करे जिन दोस्तनि मुंहिंजे लाइ ही एहतमाम कयो आहे, उन्हनि जो त तमामु वॾो शुक्रगुज़ार आहियां। पर साईं इलाही बख्श बिक्कक, जीअं मां राति लिखियो बि हुयो त माना हे जंहिं जॻह ते असां सां गॾु हूंदो आहे, केॾी महिल असांजो सफ़ा नंढड़ो दोस्त आहे, असांजो हम उमिरि आहे, केॾी महिल असां सां असांजो वालिद साहिबु गॾु आहे, माना हिन में जिते बि वञूं था, जिते बि गॾु आहे, सभु ख़ूबियूं जेकी आहिनि उहे साईं में पसी सघिजनि थियूं। साईं मोहम्मद खान जीअं ॻाल्हि कई त केतिरा ई केस, एफ I आरियूं सभु कुझु हुजण जे बावजूद बि कराची जो को बि क़ौमी प्रोग्राम न आहे जेको साईं इलाही बख्श बिक्कक कॾहिं घुसायो हुजे या कंहिं बि क़ौमी प्रोग्राम जो हिसो न थियो हुजे। To watch more videos, please subscribe to our YouTube channel and click the bell icon.